की बुद्धि माता की। तो मेरे प्यारे भाई, आपणे तिटवी तांडे माज मोती माता यात्रे निमित्त बंजारा भजनेर कार्यक्रम आयोजित करे माय छ। बरोबर। करताने हमारे झुणकारो सुधाकर महाराज, हाव नी। जंगला तांडारो संतोष महाराज आणि अरुण महाराज, ई कार्यक्रमेन आप सुरुवात वेगी छ सज्जनो। तो धावती वेळे माई कार्यक्रम सुरुवात करू छू, जरा शांततेती सांभळो, कार्यक्रम सुंदर घडी आळे छ। सांभळे बिचारे। तोने हाक मारो सगुणा माओ। वा भाई वा। तोने हाक मारो बंजारा रे माओ। वास करेवाळ चैतन्य शक्ती। बरोबर। ए जगत गुरु सेवा भाया। हाव। साधू संत कमेले तर राठोड सात समुंदर पार मलाण छेनी। आणि 12 गोरू सेवालाल शिवाय देव छेनी। करताने हमारे महाराज आणि गणेर वंदन कर लेते। खरोखर। आपण गणेर निमित्त आपण आदिशक्ती। हा। ए मोती माता याडीन वंदन कर लेवा। बरोबर। आणि भजनेन सुरुवात, भजनेन सुरुवात। कारण वो याडीन हाक मारा, हाक मारे रो। एक दरक गाव याडी तारो गाता, चलो बेटी आवा मारे मोती। दरक गाव याडी तारो गाता हो। वा भाई वा। माता। हे, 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 कदरक गाव याडी तारो गाता हो। हे भाई वा। कदरक गाव याडी तारो गाता हो। वा भाई। माता। हाव, हाव, कदरक गाव याडी तारो गाता। आओ, झोली जात, झोलो देती आवा। झोलो देती आवा मारी मोती माता, मोती माता। कारण वो याडी वंदन करे दा प्यारे भाइयो। हाव नी। ए या, मारो भोळो समाज छ। बरोबर। अन मारो भोळो समाज या तारो नामेरो आजी जलघोष कररो छ, जलघोष। कररो छ। अरे जसे प्रकारे अयोध्या में रामेरो जलघोष यो। हाव नी। वसे प्रकारे हमारा तिटी तांडे में आज मोती मातारो मोटो जलघोष, जलघोष। कररो छ। एक दरक गाव याडी तारो गाता। एक दरक गाव याडी तारो गाता। मोती माता। जळे जळे काजी पाषाणी मा। रोम रोमे मा याडी भरो तारो नामा। ए मुंडे ते रात दन काळे सदा हो, तोरो देवी आवा मोती माता। एक दरक गाव याडी तारो गाता हो। आवा मोती माता। आहो, जळी जळी कष्टी पाषाणी मा। याडी तारे शिवाय हालो कोनी पान। ए या। काई? ई तारे सही सृष्टीरो पत्ता हालेनी, पत्ता। हालेनी। कारण मारो दीन दयाळ दुखिया, मारो बंजारा समाज या। खंडीर माई बेटो छे। ई तारे नामेरो जलघोष कररो छे, जलघोष। कररो छे। एक दरक गाव याडी तारो गाता हो। मोती माता। दरक गाव याडी तारो गाता हो। मार बंजारा समाजे मा आज घडीन। हाव री। करतानी या। हाव। हमारो जे दीन दुखी बंजारा समाज या। हा री। उनोर जे दुख दर्द याडी हमारो आतानी ना हमारो बंजारा समाजेरो काळ मिटा देस, काळ। मिटा दे। ए या। काई? अरे ईज कोनी। काई वजी? मारो बंजारा समाज जी काई करो छ? काई? एक तरह के गाँव याडी तारो गाता हो। या। मंदिरे माई देखो। कती देखो। हे या। काई? तारे ये सृष्टी पर कती जागा खाली छेनी, खाली। छेनी। कारण वो याडीरो नामेरो कार्य छ। हाव नी। अन वो याडीरे निमित्तेरो भजन छ, वो निमित्तेरो भजन। कारण वो याडी निमित्तेरे कार्य निमित्ते आपणे ना भजन सुरुवात करे छ। हाव नी। जागे जागे उपस्थित महाराज आमेले छ। बरोबर। कारण आप विषय सामू वळा, विषय सामू वळेरो। कारण केरोच भजन। ए उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा उजो दिसारो। उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा काई? उजो घड लागो अंगुरेरो। पण मांडवा घणो ऊंचो दिकारो। मांडवा ऊंचो दिकारो। हा, हात पुरो कोनी। कारण या। काई? ई तारे नामेरो जे छ जनता। हावी। ई रात दन आठवण करतानी या। हा। ई तारो कार्य सिद्धि सारू। हा। अभी तारे नामेरो भजन छ, तारे नामेरो भजन। ए उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा उजो। उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा। ए ब्रह्मा रे देखे तो ना विष्णु रे देखे। बोला, बोला। ए दिल्ली ताली माई तारो नाम वो देखे। ए घर में नया फणा तन डुबारे रे मांडवा। ए उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा। राठोड। काई? संत केमेले छ। हा। जे दिसे ते नासे। जे नासे, जेन दिसे ते कधी न नासे। ए आदिशक्ती चैतन्य माया। हा नी। ए मूळ माया, तारो हमेन आकार छेनी, तारो अंदाज छेनी। खरो काय? फक्त तारे नामेरो कार्य छ या। हा नी। अन तारे नामेरो एक पाषाणी निमित्त हम तोन वंदन करे छा, वंदन करे। कना मार बंजारा समाजे याडी तू काळ दूर करन चल जावची। आओ, जना तोन याद कर। ई पतो मार गोरून सकट लागेनी, गोरून सकट लागे। कारण केरो छ। ए उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा उजो दिसा। उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा उजो दिसा। ए हे हे, रोम रोमे मा तारो नंबर। बोल। तीनी देवेरो सेरो रे नंबर। बोला, बोला। ए तारे भरोसे बयाडे कार्या। ए उजो घड लागो अंगुरेरो। आहो, करतानी या। काई? ए आ मोती माता। बोल। हे ब्रह्म विष्णु महेशेन याडी तार हातेती बणाई। तूज बणाई याडी, आपणा कार्य घडे। तू ब्रह्म विष्णु महेशेन जर बणा मेलीची या। हमार काई पडी छे? तू कोई हालत थोडी देवी छे। कोनी को। अरे सेर अंगाडी याडी। आओ। तू जन्मा ले मेलीची, जन्मा ले मेलीची। कारण याडी। काई? ई तारे नामेरो सिद्धि करता सारू। हा। ई तोन हम वंदन करे छा, वंदन करे छा। ए उजो घड लागो अंगुरेरो, पण मांडवा। अरे का सुरू? 5 मिनिट। हा, ये भजनेबद्दल हमारा रामलाल जालम पवार भाई समती 101 रुपया देणगी छ। धन्य केणो रामलाल जालम पवारेन। बोल। 101री भेट दिनो हरी भजनेन। मुको ढाईर चक्कर कोई तो चकना दच। भेट लेलो ज्ञानी भजने। भेट लेलो हरी भजने। धन्य केणो प्रधान गरदाल पवारेन 51 रुपयार मारो बाप दे मिलो हरी भजनेम 51 रुपयार भेट मना। शाबास। ठाले पाले ओढना भेटे लो वेले रे मारो। भेटे हरी भजने मो। धन्य केणो अरुण पंडित चव्हाणेन, मा चव्हाण कुरेळो अरुण महाराज तमार हुंड्या बोलरो भजन। हावरे, हावरे। मारो भाई भेट दिनो मानो। लेलो, लेलो हरीरो भजनो। करतानी हमारे धावती वेळेम कार्यक्रम बंधन छ। हावी। कारण हमारे महात्मा लोग गर्दी करे लागे। खरो काय? अब कार्यक्रम सुरुवात। हानी। अब ज्यादा ना बोलता यो। हानी, आचो लगा, आचो। थोड़की वेळेम कार्यक्रम आज समाप्त करू प्यारे भाइयो। शाबास। अब हमारो हरिभक्त परायण संतोष महाराज। महाराज लोकून फक्त एकच संधीचं ध्यान रखाडतो। काई? 25-25 मिनिटेर कार्यक्रम छ। 25। वेळेर बंधन छ, न बोलता, हा, न तमने निसारो देता। हानी। 25 मिनिटेम आपणो कार्यक्रम संपालेरो। समाप्त करेरो। करतानी आज ज्यादा न बोलता, धावती वेळेम मारे कार्यक्रमात विराजमान दोचू। जय सेवालाल। जय सेवालाल। जय मोती माता। चलो, संतोष महाराज।